पापा चुप रहो। हे बनी रे हे बनी हो ने मुड़ी का कैसे उतारली कब में हो गेली ओ सपना देखत रही ना तुम उलट कर रही हो नीचे गिर गइल बा हो हेने सुत ए हो हां हम होगा भो अरे तो होगे खाती है तना रो तड़ू चुप रे मैं गांव के जनैबू कारो के आधी रतिया के काहे के ती होगे कि ये टाइम बन गइल बा ये टाइम पर ना के बनल हम का जाने तनी अच्छा रो मत कस के लागल बा हां तो जा माई के लिया लो चल जा बहरी अब काहे बे कइले बाड़ू हम ओकरा के संग ना जाए केकरा संग जीबी वो हमार साड़ी ले लेल बड़ी गोड़ लगवा देल भाई सब कोई से हम उनका से बोलत नहीं की अरे तो गोड़ लगाई मिलेला ना जो के मिलेला अब यानी लूट लेली हमरा के तुरंते अच्छा हम तो के साड़ी किन देब जो पहले हगे के बा ना हो हां तो जो कहिए ना कि ए सासू मां चलो हमके लिया के अरे राम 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 को दिन से नहीं खिया गले रे 4 दिन में 4 दिन में हो कैसे तू जियो तड़ू ठिकाना जीतानी जा गो लागत है खुश रह हम ना खुश रहम काहे हम रोता नहीं था एक बार और गोड़ लाग रोत रह ना रो रे ना रोई भी ना हंसा भी तू करबे का मेरा रू ऐसा मिलल भी ना कि ना बढ़िया से सूते देती है ना जागे देती है जो माई के लिया लिए बाला गोइलो बढ़िया से सूते लेवे दो राती बिराती रुआ हम आई हो दादा ई काहे दादा सुना लायल और कन्या घर से बाहर ना चली सहोगी खाली ना भूत पकड़ ली कन्या हम कैसे होगी इधर पेट दबा के आ कोसी में जाके सो दादा रे दादा को दिन से हगले नहीं खुद दादा पापा हगाए खाती नहीं हो राती बिराती मिला जरा उधर घर नहीं गेले तोरा घरे नहीं के कोनिया बाद में बनवा देम तार बियाह हो गइलू बन जाइयो सुना है सुना हम ना सुनब रे 4 बजे भोर में जाग के लिए चल ठोके आई हो बीपत पागल तरह बे कइले से बियाह कल है नी ऊपर से ई हगनी बियाह बताए त राती बिराती हगवास ले एकदम खेत में दे भगावे चलो कसम दबा के सुजै न 4 बजे भोर में जगा के ले जाई भगावे खाती के लागत एकर माई बउआ आदत दे नहीं धरैले ई कैसे मुर्गा बनल बारे अब करवे लगलू नहीं खेलिए जत रे नहीं खेलिए जत हगावे का कहतिया को दे उधर घर नहीं के दे रे भूत बा हां आगास लागल बा अरे मायो हमार ना समझे ले ना अब आधे रात के लागी मैदान तो आधे रात के ना के लिया के जाई सुना पूरा रोइया में खाना होता रे अगर दाबे लायक होखे ना तो 2 घंटा दाब के सूत जा ठीक है मैं वाले तू सुता मेहरारू तो 2 दिन बर्दाश्त कर लेनी तो से 2 घंटा ना हुई सुता अब रो मत मर दे हां गबरे दाब के सूत अबे
ठीक है ना माइयो कहती या 12 बजे रात के कुल दूसरा कुछ चले ना सब सुता। ओ मैया पूरा पेट में बाइलेस ले ले बा, पूरा शरीर में रोआ खड़ा हो गया, बुझाता भूत देख ले बानी। अरे ये हमारे के नाली आ जाए सुन का गोरी जाता नहीं हम ना बमला हमारे काम लायक नहीं के ये बमला धोखा में बाजू तो बोलो था हम जाता नहीं। साफ सुथरा तो ये जे लगते बा होग देता नहीं आ जाके सास माई भी हम सूत जाए। हाँ मैया रे मैया वो गाय लगता हो पूरा मुंह को रे तो जाता शांत हो गई जाते सास माई पो सूत बेकर पुना सूत मोह की तो नींद कैसे लागी हो। अरे बाप रे तो बिहान हो गई हमार सुतल। हाँ और मेहरारू चलहाक न बिया भोरही में जाके बुझाता कि उदम पानी करे लगल का वही 5-6 दिन के बाद ओकरा चूल्हा चौकी करे के रहल। आय होग देले मां से कोनो। हाँ कौन होग सकता माई माई रे राई के जाने कैसन सा पारा दे का रे नतिया हमारा का बोला करे बुझुनी कौना के लइका इतना मन बिगाड़ा बारे क्या कमरा घर में हक देले बा आ करे राती में हगवास ले त हक के कोनो लइका के में घर में हम बानी हकन हेती चुकी हक ओ तो के हक दे बाप रे बाप में हर तार हगले होई औरी के हगी तू माई कैसन बतियावेली रे सोई कहन राती में गोर रही हमरा जगह खत के लिए चल हगा नहीं खिले गई यही से ना हग गल से रे के जाने आ तू कैसन महतारी बाड़ी। हां केवल मेहरारू के लाइटिंग लागल लना लिया के गइली 12 बजे के बजे रात के नैन हर के घर में भर निकल जाला बता तू ही ना नया नहर के घर ही में हगा दिया जाला बताओ आई हो रा अकेले उभी ओहो पूरा कमर टूट गइल हो करे हां चौको की जगह घुसल बा गोरई न तोरा के हे जा हक के न आ तोरा के गोनी सुते तो तू नाक बजाव तो तेरा गोनी बसा के चौकी के नीचे सुत छुछुनर कहे के त घर में हक देलु आ देख तर काहे ना होगी तू काहे ना उजर घर बनैला हो हम घर में उजर घर बा देना में हम ना जानी हमारा घर के सब सिवाने में जाला हम ना जेम देखत रहियो और तो फेंक आ भतारा के गोड़वा धोबा ए गोर में लागल कुल शेरवानी खराब हो गइल रे लाओ ठेंगा आओ ठेंगा अरे बोरिए बिस्तर बन ले पहुंचा काहे के पहुंचाई तू कैसन माई बाड़ू कि मैं तिल का सपोत के बक्सा में धर लेलू झुमका बनवा लेलू एगो शौचालय ना बनल तोरा से। हां मेरा ना मरबे त का करी अब बताओ कि घोग तान के घर में रखइले बड़ी आ लैट्रिन करे खातिर बहरी भेजत तनी हमारा का पूछले कि हो के दिया चोता दे पूरा दिया फेंकवाओ ई कारण से मैं फेंक दी भोर लाइटिंग 2 दिन के बाद बने चालू हो जाए ए जा तनी गा दो न ओइले नहीं किया जो जो फेंक दे भाई फेंक हां मैं फेंकब तो के फेंकी तू फेंकबा तो हमके कबाहट क देनी सब फरसा जातन लियावे ओही से काच के फेंक दे। अरे आज भोरो जुतिया भोरो इहो जानो भूखल बानी आज भोरो जुतिया भोरो इहो जानो भूखल बानी हम चुमा ना दे हम उथलानी ना ले हम साड़ी ना पेहन हम चूड़ी ना पहनो मोय हमके चाही नया नया अरे नया नया अरे काहे हो अरे आज भोरो जुतिया भोरो इहो जानो भूखल बानी आज कितना पुरानी पदनी नाच नाच की अरे गोरा ठीक बारे नु हालचाल में पूरा दुखाइल में आवता माने ए दिन नाचे बजाना होई हेला खा ला घर में जा ई का रे एक से बड़ी तो फल फूल रखो रहता घर में तो काहे नहीं खात हो आज का रे आज जितिया हटे
जुतिया हम भूखल बानी। जितिए भूखल बड़ू। हाँ अपन कोहरा खाती कोदू खाती भूखल बानी। आई हो दादा, अब पेट में बाटे बाहर निकली तब भूखा जाला। नहीं आजे भूख हो जाला। पेट में बानो भूखम न तो तुरंते पाकी फिर फूटी फिर निकली सर दे बाहर तुरंत। नहीं भूखबू तब पाकी फूटी फिर निकली फिर रेवानी रेवानी चली हो रेवानी चली कदू हो तो सब्जी बनी। माने भूखला में थपरिया दलू अंडा के सेवा तरू अपना। हाँ अपन अंडा खाती भूखल बनी। और याद देखो निया। पीरिया आय देवर बबुआ कोना के खिया दऊ ना भूखी खा लइल केला लिया के मन मोट ओकर मुंह पर ले जाके छिनरा के केला फेंकम रे बहातरा वो कैसे हमरा के देले हिया रे। तार मार का देला सर की होना देला सर किने बा हो घर में बना अपने कह दूं कर के ठूसे के हम ना ठूसम अरे भूखम। माने दिन भर खाए आदमी कैसे भूखा ओ रह दिन गई। टाइम बा निकले में कहले बा डॉक्टर का अभी 1-1.5 सवा महीने टाइम बाटे ठीक बा। हाँ तब साइड में मामू ए बमला आई वो पति केहू के ना छोड़ी पगली बताओ ना सब केहू के बाल बच्चा हो जाला त भूखेला आदमी एकर इनकर अंडा पेटे में बतावे भूखे चालू कर तली इ लुका के खा ली एकर रह जाई दिन भर चटनी चाट ले घरे ओ घरे। मामू ए खो अपन खो ओकरा के हेने लिया ए केरावा है ने फेकताड़ी तो केरा में फेरा परो रे का ठीक नहीं खे हम ना खाई। डबल दे बका दुकानिया वाला देखी हम ना खाई रे हम ना देखम। अरे कीड़ा खइला से ना लइका गोर होला सन। नारियल में होला गोर हो। अब जब हम सुन ले बानी तन लेके आओ तन नारियलो लेके आई। अब करवे लगली हम भूखल में बानी। भूखल में? हाँ जुतिया में भूखल। अरे ताही बबुआ हो जाई त पर साल ले जुतिया खूब भूखियो ना। ना हम इन्हीं में भूखल बानी और हम दो हमके लिया वजह नेनुआ तोड़ के देवे के बा जमा करे के बा बैंक में। तबीयत खराब हो जाई के कह दिया तो के भूखे के। हम अपने में भूखल बानी काले सुनने रही हो तो बरत तोड़ दा ना हम ना तोड़म। हम जा नेनुआ तोड़ के लेके आओ दे दो नदी पर चल जाई नेनुआ। तबीयत खराब हो जाई हम आफत में पड़ जाई ना भूखल के जाने कौन माई सबतिया तो के सिखा देले बड़ी सब। हम भूखल बानी हम ना खाम। हमर मेहरा ना हो का तू सुबह रहे से हम हगवास लागल बकाजी ने इतना खिया देल बालो सुन हम वैसे तो नहीं खा तो भूख गइल बानी तुरंते। अच्छा कब से भूखल बड़ी सही सही बता। तुरंते से तुरंते से साझे से नहीं की भूखल राते से भूखल बानी 12 बजे में 2 मिनट में। तोरा बात पर हमारा विश्वास बा। हम नहीं की खइले रे अच्छे कले हां लौकबे करी मुंहवा में। अच्छा हाँ जान गई कि भूखल बाड़ू। हाँ जो माई से बतिया दे के हम भूखल बानी। माई से हाँ का कह दी कि भूखल बिया। ओकर के पतियाते नहीं के माई गोल बिया बक्सर नहाए जुतिया। हम हो चलो रे तू एजा नदिए पर नहा लिह जाई। अबे हाँ साँझ के जाली सब मेहरारू हम जाते हम पेटे दुखाता यो कहता भूखे के कहता नहीं कि ला खा लो खैला बिना पेट दुखाता तो मरो मेहरारू एकदम जिद्दी भले पागल हिय त का करी जौन का हो भौजी मरला का हो करा के काहे के मारबो के त कहे रोती घर में घुस के हम सुतर नियलिया के मुंह पर फेंक देते कहती कि हम भूखल बनी तो ज्यादा ना खाई तो हमहू कहनी कि पेट में बच्चा रहन से ना भूखल जिद कर ली तार मेहरारू एकदम से ना। अच्छा तू तो जानत हो कबू ना सही बताओ सांझ के खाना खइले बिया कि नहीं के खइले। अरे खइले बिया त नटौ की कइले बिया हां हम ही खुद खियनी अपने हाथ दूध रोटी मिस के देनी कटोरी में खइलस उ सब के सुन ले बिना के अपना बाल बच्चा खातिर आदमी जितिया करत कहते हमहू अपन अंडा खाती करब। अच्छा जाए तो तू जा ना नहाए तो सब लिया के चल जा जा देखो का तो रोती है देखो तो भगवान जी का भइल हो भूख लागल बा। अरे बुझाता मैं कोहरा फूट गइल देखो भूखला में फायदा बनो अब त हम भूखा अब त हम जते भूख हम तो मन पोती सन अरे बाप रे कितना सुंदर लगा रोटी पकाने के
ये कनिया कनिया जाए दो आज जीविया के दिने बबुआ भइल बाटे खूब बढ़िया एकर नाम चुन के रख तनी कार्तिक नाम धरी कार्तिक न त गणेश अरे बाप रे देवरे बबुआ में एकदम सुंदर पर बाटे ना खड़ा खड़ा आँख बड़ी बड़ी निकल गई ए हमारा अंदर सुत गइल हो अब जुती हम भूखल बानी अब हम सच्ची बात बा हलवा उलू हम ना खाई आतना दुनिया में घूम गई पागल सन की भेटली से लेकिन तारा जैसे हम भूखल बानी एकरा चलते तो ये मार ये अरे भूखी है अगला साल से रे कार्तिक नाम रखी कार्तिक ना जुतिया में भइल बाटे का नाम जूता रही हो ना रे जूता ना जीवत तू जीवत कहिए झूठ कहिए ना हम जूता कह चलो हलवा खा चलो वो। बरही बीती ना ना हम भूखल बानी हम जाते नदी नहाए को रोक ना भाई अरे ना रे अधिपति अही हो भगवान अबे पैदा भइले बेराडो भूखी है अबे नदी हो ना वही रुका हम तो बताओ त नदी नहावा आवत निया ए मौसा माई नइखे हो हाँ गोइल बिया जुतिया ना है बक्सर ना मौसी ना गोलिया का ए बियागनी ठीक बा मौसा बियागनी ले हाँ ले बियागनी हो यही से पेटवा दुखात रहल का रे अब हम जाते नहाए जुतिया भूखनी अब हम पूरा जुतिया ना है हम जाते हम भूखनी हम ना जाई जाला जाना हो एक उधर सो की हो जी त भूख अब तो हो गइल अब तो हम जा तो नहीं भूख अब सुना भूख जा ना हाँ। आ घर ही नहा के हाँ। घर ही जुतिया चढ़ा तोर दे। लूर का जा जो तुम्हें दरम में पानी भर दे कूद के नहाई तोर लूर बुधिबा बे लेता भइले बे भूखे कतरा रहेगा मर जाई ये भौजी देखो पैसा हूँ के संतोष करावा ठीक ना कर जते बड़ दिमाग के कह दे केला सेब खा जाला ठीक बा हां भूखे के बा भूखे के बा जाई नहाई नो ना डरा में पानी सुने ये बेरा ना नहाई जाला हो काल नहाई जाला सुबह रे हाँ। काल भूखे के बाद ना हाँ काल भूखे के बा जुतिया माई के हो गइल की पले देख ल हाँ तो एकर इहे पूजा करते जरा पूछला खर्च जीतिया बना दे दूगो एकर हम चढ़ा दे जीतिया बा आ भूखे ना दे के ठीक बा हम यही बेरा जाई बनवा दी हां दा बबुआ के दा ला। ई विपत्ति नदी लेके आता रे लइका आके ठीक नु सोना के ना बनवा दे तब हां लइका बता सोना के बन त का पितरी के बनी जा ठीक बा देखियो भौजी ना तो कहीं नहाए मत लागे तबीयत खराब हो जाई हम बनी न घरे में न बनी इतना दिन संभाल ले आज संभाल ले जा जा लेके ठीक बा देखिए ध्यान दियो देखो बोलो पागल रहित का लेकिन इतना सुंदर ओकरा खले खातिर चौपट भी एकर को चौपट जुग जुग जियो हो कोरियो तोहार भाग जा गोलबा आ नोकिया लागे कुदारी के बीच कमर में आग लागल बा आ जुग जुग जियो हो कोरियो तोहार भाग जा गोलबा जुग जुग जियो हो कोरियो तोहार भाग जा गोलबा छोटी को बच्चिया न बानी हो मगर थिरो त खाली बरे के जरिए से केने बाड़ू ए जा बाड़ू सुना माई कलसिया ना कि आशा आई रहली अल्ट्रासाउंड करावे के बा चेक करा के बाबुआ के हम गाना सुनाता तहार बात सुनाते ही नहीं गाना सुनाता हाँ। बोई हो गेली का रे पता न से चोरो त दोइया हो पता न से चोरो त दोइया अरे हो भगवान लगन मत कर उसकी पटना से घाटना से दवाई चलो चलो ए देवरा धोरी चाहते ला तो हो जाला लइका कौन सुना देला तो के रे हम सुने वाले गाना बा हो धोर की अस्तार के बुझाता कि रोड पर ट्रैक्टर जाता बस गाना कुल के बंद करवावे के पड़ी हम बुफर घरे लिए ऐसा ही हॉस्पिटलवा में जाके अलग बेबू नाचे त मई जतिया हमार चल गई हमें दूधू गो बा हमें दूधू गो पोरंगिया के बुफर गाना बाजेला बोरी सुपर चल सुपर तू ही सुपर बाड़ू त गाना ना सुपर बाजी चलाओ कहाँ हो चेक करा दिया ना हम डॉक्टर के घर में ना अरे पूरा हम के सुई ना दी ना हो लगते घोसाई को के सुई देबे ना ना, सुई दिया ने की लिया जा टीवी में देखल जाई कि हिमा का बा बबुआ के बुचिया चलो पॉपकॉर्न किनी हो मलाई किनी हो पेप्सी किनी हो और ये मुर्गा के तंगरी खात रह के टीवी देखत रहे ढेर ना खाइल जाला चलो न तो लइका छटाना हो यहाँ से हां चल ओकर बात कही सुन के हम तो जींस पहनल भुला गनी पहन के जातन जल्दी पॉपकॉर्न नानी टिंकू दिया इसक तो मन जंगी से है पिया आओ भैया आओ आए
भैया का हाल चाल? ठीक है। अपना चलो बताओ कहाँ ठीक हो? है बा। अरे गो खुशखबरी बा हाँ। हम भी आए वाला बानी 4 ई दिन कौन में खुशखबरी हमर तो मार के देवर लगा तार। ले गेला तार के मार तोरी। मजाक करो यो छूट ले। मजाक करो यो छूट। मौगत के बोलो हम मौत के सामने छू दे तो तार गेला नहीं। मौत के हो तार ना तनके में सरियो जेबो। ये मत पिता में वायरस हिया। चलो बोला। ये कब तार को? ना कहल जाला। चलो। कहाँ गए वो? अरे गोरे ने बाजार। आ तक टाइम में हो क्या करे सुई ना दे लो टीवी में लोगो रहा है अंडा हमार हाँ शायद का सब दिखा लगा। ना हो। ना हो दौरा दौरा बोला। बतावल जाला मोय गांव में। ना का बा का नहीं खे। को बात करे देखो। फिर हम भी आए तो फेनुस खाए आई हो अरे बकरी या भैंस ये भी बियानी ऐसा सब फेलूस फेलूस खाए होला। ये देखी जाती है हमारा दूध को गाय पिए वाली सब परसों में बच्चा दिल में चलो ना वो खाना में तो फेलूस पहले चलो तो 2-4 रुपया लेके चलो ना ले गोला डॉक्टर एक बार ना कर सके हां रे मैं चल भी कि ना चल भी अभी तक ले ना सुना हमर जियर टंगाइल बटे कि का डॉक्टर बताई का ना ओसई कूदत फानत रहेले केतनो मना करने तब वो अपने बात सुने ले हमार बात सुने ले कहां बच्चा टेढ़ सोच मत हो आजकल 50-60 हजार रुपया हो तक लग जाता ते चुप रह रे। सुई लगा देले करे उनिया सुई ना लगवनी ह। ओ काहे को जे बेटा त ओकरा संगे झगड़ा करत आवतिया। मार देबो तू मार देबो खती तू मार देबो हो हम दुखात में मानी पीरा में हो पेट में बच्चा रहे सन कन्या ढेर ना बोल जाला बच्चा निक ना फायदा होना सब एगो त ऐसा ही दिमाग हमर टेंशन में बा। अरे बुआ आटा सन कराइले गुरु हां का कल सरे पते नहीं के चलत माई देखो ना त लई कोई करे आई भाई ओकर आई हो तो यहाँ 4 गो गोड़ हाथ को लौकत रे। आय हां ई कर दुगो हाथ वाला को थई रे ना तिके दुगो गोड़ा ना डॉक्टर कहत ना कि समझ में नहीं खे आवती त पहला बार हम ऐसा देखत नहीं। बच्चा हां हमरा के ले जाके छतर लो ओए हो माई कोई लोग किस्त भरे ना कहत हमरा के बच्चा लेके बच्चा वो निकाल बता भरे ही जरूर का बुझाता रे मैं अरे दिया जल्दी बता उससे डॉक्टर ने हमारी चोरी भी ना अरे कहना अब कोई से 5-7 दिन टाइम बारे ओ चोरी जरूरी भी ना ना होला अल्ट्रासाउंड के पीछे हो सकता है जाई आशा के बोला लिए बोला बोला भगवान के नाम ले जला कन्या गाना ना गाओ जला भगवान के नाम लो भी हो सखम हो हीर में रोदी में घाव लागू दा हम नहीं दर्द वैसा होला ना जान के हड्डी में दर्द होता के बच्चा होकर तो बड़ी परिश्रम से होके ना प्रभु जी के नाम रोही ना जानो नी भूखल बानी ए वाला फुचका वाला तो नी पनिया दे खास दो लगे जब पसारला के का जरूरत रहला दे हो बनी हैं ओय हो भगवान जी अरे नतिया कहां गइली तो बकरी के बच्चा भी आइल भी ए दादा एही से न कहल लोग दुगो हाथ दुगो गोड़ कुल 4 गो लोगो तटे अरे बबुआ ओय हो भगवान जी आप गोड़ी बाड़ी दूसरा के लड़का हो हां देख रे और ही मई करे ये बबुआ काम ना जन्म के पाप के सजा भगवान देना बकरी के बच्चा रहिए उठा के ले जो चिड़ा हमरा के बोरिया ले जाओ तो। उठा ले जा अतना सपना देखल में कि बरही में छटियारी में नाचब लेकिन भगवान बकरी के बच्चा आ बकरी भी तल से आदमी के बच्चा एक कोली ना हो कुछ ना तू घर में चलो असही अदास के कमजोर भी बता देता और कहीं पागल ना हो जा सब सपना पर पानी फिर गइल हमर बकरी भी आ गइलू भैये बोला सरे केवाली बंद कर देलु जदी नहीं में देखल ना हरे घबराई लाउता रोनिया से देख ले के देखल रे परसोत्तम बुढ़ा रे ओई फोन आते उ तो छी तारा हरे ये तो समाचार पूछला तो करे तो के बकरी है ये नहीं कि बकरी के बच्चा कहाँ से हम कहनी कि माई किन के लिए आई रहे मौसी गांव में का कर के तो बकरी के नहीं पड़ते कि वो पूछी लेकिन ये बात कहिए ना कि हमार मेहरान को लड़का भरला बकरी में तो पूरा गांव मजा ले चलो निकला हमारे बाबा बोले लो सब का ड्रामा होता है हां एकर बकरी अपना घर में बल्ले मने बाहर लड़ा गेल बेचारे बकरी तभी खुल दी बतिया बे के जाने के करू बकरी लिया बच्चा गिरा देलस यार ओ हिरियो तो हमारा दुआरिये पर
हमारा दुआरी अरे ये बच्चा हमनी के जानते ना केवाड़ी बन के घर में रहने लगता ई गाड़ी जाके रोज बैठेली से चलली से हनिए तो ना कुछ जरूर दाल में काला बा बोले चल तो बाबा तारा के बोले हमरा हमर दूरिया में मिलल दिए सही सही आय अच्छा ये पूछियो सकी तो मौगी की का बोल हैं हमर दूरिया में मिलल जना त अरे गाल में फेकले बारी जरा तक में औरत के खेड़ी लागल बा कुल अरे बाप रे बाप ये भगवान जी अब हम का करी कैसे ही काम कर थू पतर लोग पागल से बियाह कर ले दहेज के चलते अब आदमी थूकी कि पागल को तो बियाह कर बकरी के बेचे ना अब हमरा के जियो जोगी गांव में ना छोड़ी पगली जब से पगली तो तने कुछ ताने में ना सुनाई के हमरा के मिलता लड़का को समझ जावे दादा तो हुई पातर ससुर जी ओन परे पुकीदा तोर मागी ना जोहिया ओ मागी ना जोही बाबा तो दे बेली टमाटो अरे दमाई के दुखा गोड़ा सु अरे रानी दबा दे ओ तो करिया के गाड़ी कर दे हमके जहिया तो हर बेटा में बोनो के दुहोलिया आई मो तो हरी आंगना और ये बोनो की पुतुही सुनिए मोरे राजा दूल्हा को रोबो आरामाना तन सास में की सजा हम बताओ इतना चमक धमक ब्यूटीफुल में रोए नी अपन सास के ना सजाइन गाँव घर ठीक ही हो कोई की बताओ हो मंगू जरनी मंगरारी आए कोई कितना वो सुंदर लागत अपन सास के भूत लेखा रखले रहती हो नहीं तो बड़ा गोर लागत हो तो लगा मेलू तोने क्रिस्ती हीरे रारा दिस्ती जिला फोटो रागिर कमरिए बड़ा सुंदर लागत हो टिकुला भरे को कथी ऐसन कुल टिकुला इरे दिमेंत में होला ऐसन को टिकुला से ना मिलेला हो नहीं तो कितना मसाज के उठ कोमल पतले हो हे उठा से मधु चुए सुनाई सुगोनिया उठावा से मधु चुए कितना सुंदर लागो तो आँख कथी आँख में लगा के गोरी लेंस नहीं रा तबा कोई रुजीरा हम नहीं तो हमारे ऐसा लागो तो रो तू हो और हम चमक धमक नहीं बार सुंदर लागो तो तार नजर मत लागे सस माई अब के न्यू जय भूखे हुई कह दी उनका खखोर दे खुनिया दे विटामिन डी के कमी हो जाए कोई दिन सोन हमारा सास निक नहीं खिलावत का हमू सुंदर हमारा सासू सुंदर चल बमला सूत गल का हमारा बिना हो हाँ कितना सेंट मोरले बानी ई को बकरी के मुंह रोक के परफ्यूम बना के पूरा घर में जो हम कौले रो ए धनिया के हो धनिया ना मिली हो अरे हम हई हो तार बालम अच्छा बमला अभी ना कर दबैलू माई के ससमाई जात है ख्याल रखियो हो पर पतो दिया विपत्ति ना 8-9 बजे ले सुतल रहती है बताओ हो आदमी बियाह कर सुतल गरीब बाप के बेटी भी तो कतहु गुजारा हो लेकिन ऐसा थोड़े ना कहले कि अइहा तो पलंग तोड़िया हम खाना बना हम देख देखई ह ई कोनो बात भइल आए ना बोलला के आदमी फायदा उठा लेता ना ओकर माय बाबू के शिकायत ना करन त कहू कि देखत तिलक दहेज के चलते हमार लड़किया के मान जान नहीं के कर का करी फिर के आदमी कहेला कि करम में लिखल है लेड़ा तो कहां से खइया पेड़ा वे हाल हमार हो गइल बटे और हो दादा राती सही तभी ठीक नहीं रहा जरा थाक दे बटे काम धंधा कर बाप रे बाप बताओ ना सफाई करम त दिने में सांप रहेंगे लगे हमरा घर में आ के देखे वाला बटे सब तो ये देखे वाला बाकी जवान भी है ससुर ये जवान भी राणो लोगन हे को आके गांव में ले भी तली जा हमरा के ले भी तली जा हो सब लोग लाख कमाई खियाओ त सर राड़ी मम्मी का हो क्या हो भाई तो समझ आ के बच्चा
रतिया के ना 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 कहीं रतिया के ज्यादा कुछ खा ले बनू का हाय का ना ई खियाई से नु त पता चली कि अगला महीना ना बचा हाय दुआरे खाना के दूसरा दुआरी बनवाए के पड़ी हमार कह दिया ना मम्मी जीवन में पहला बार आज तू इतना वीआईपी लागत हो अब भाई लाल का सड़िया कनिया मोने देखे कर के तारा से हम नजरी हटाई ए बबुआ देखो मान तनी इतना दिन के बाद वो कनिया है त पागल टोरा पटले पे को साड़ी दे देली पे एक कह खोल के दे दी ला तार भाई के पसंद होई त यही बतावा जब हम इतना खुश बनी और जब मामा देखे तो कितना खुश हो के तारा के हो सब लागत कि दिन है में स्वागत है मामा ना असो खुश रहे ना कनी अब जात नहीं ठीक बा आराम से अरे लतिया हम हुआ भाई हाय उड़ ओकर गाले लेलु उता घर में से स्वागत मना के चिहा त तारा के देख के बेटा पटू मजाक कर हम भी ना हो त का से लेकिन बेटा पटू के द्वार ओकर तरू हतरा मेकअप के पड़ गया भारत ने बबुआ का कहीं पतो मिल बे सब 9 बजे सुते ले लइका मिल ठोक के सुताए सूज धनिया सूज रानी सूज रे मजे भोर लेके भाई सूज जस भोरता अच्छा माई आई ना हमार ना बुझा भगा की भांटा के खेत में हाउ टांगल बा का कहल जाला रे धोकारा ओकरा मुड़ी में टिक के टांग दियल बा ठीक के कनिया का भेल बा हमरा देख के तू चिहो तन की साकी कौन को मेकअप कइले बाड़ू रोल कैमरा एक्शन कनिया ई कौन तुम मेकअप कइले बाड़ू मुंह धुदिन कुल रंग के भाई एगो बात कही हां जब तू आज तक कबो मेकअप या लिपस्टिक ना कइली तो ए बेरा कौन दिन रहल रे कुछ भूखा रहली अरे का तो गलवा नतिया रे लइका होय त का कहियो के हर समय हम कइले हन गो हां मेकअप हम कइले भाई सब मेकअप तू कइले आई अपने देखा बना दे रही इनको रोक बेचारी जेने जइहन तेने होगी तबे न लोगी अरे छिछुरिया हमारा में ताकल लोक जी सिसले तो मैं गांव माई ए बेरा घूम गइलो कभी सुबेरा ही गोबर काट के लेके जाली छौनी पर ना जान तोर में हरी जाई रे उल्टा कत रहले साहब मुआ मार हॉस्टल से का बनी बचला अच्छा लेके आवते ना बिया ना लिया रे ये चुनमुनिया है ना आयो दादा लागत कि काली माई के पूरा 4 दिन से टीक के पूजा भइल बा नवरात्रि में हमार आप कहां तो पले बाड़ू मैं का देखा गलू ए बचवा हमार जिंदगी में आ गइल हमके छोड़ दे कतई रे लेके ना तसर में मुझे रह हां कि गांव घर में गाड़ी दे हमरा के पीघा आश्रम में हो अनाथ में लइका छोट रहेला हां बचवा ले ले छोड़ दे अब एकरा से जीवन मुश्किल हो गइल बारे हमारे कैसे तू सुतेली माई और सुतेली संघला खोतिए चलो विदाई कर दुगो साड़ी बाई के दो एक सेट हमरा कपड़ा दो कपड़ा के लाई ले आवेला सका रे का करी ब्याह शादी भइल बता बाबूजी नाही रे मने तैसी इन्ने अब कोई नहीं एकर बड़का भैया के बियाह में त देरे रह सका कपड़ा गाने देबो हमरा के हम घर बाबूजी घर में पाहुन आल गाने देबो तिया ये ए मुंह त छोड़ा ले उधर रंगल पतल बड़ी है का रंगल चलो चलो दो हमरा के साड़ी का दुगो एक हम संगे मामा नाचला मामा ना तसे काहे के नचबो मामा आ तो मामा के संग नचबे ना की गेला अब हम हो जवान बनी तू हो जवान चलो गर्दा कबारी अरे ई त ये खोजेला फुआ उल्ला ले ले लुटाला सवत आया तहार हाथ ही कर के तू देखी अब बड़े ना पागल नाच में कहत रहे कि पैसा उड़ा ले किसने पैसा उड़ा ले तो कहता ना ए भौजी अरे बोले जाके देख फुआ से कुल बात मत कहिए उसके देख हमारो नेकवा हो केने धोइले भी तो घर थोड़ा ना अरे ठंडा अरे मैया हो मैया अरे जान जा रही रे भैया सारे थोड़ी का हां भौजी काल बा ठंडा लगता का हो पूरा हम फाट गइल कुर्ती या कुछ हो ना तो तू मर जीबू का हो हम कंबल समझ जाके चाहे रजाई में घुस जाए स्वेटर पहन तो मर जीबू हां हाँ ठंडा लगी तो बहुत बेकारी रोग है बेकार ठंडा लगी तो
बच्चेला ना हमरा पीछे आओ हम खाती हो सारा घर में रजाई नहीं खे मतलब कि छुट्टी नहीं खे साल बा ना साल मने नया साल तो फिर 4 महीने टाइम बा जाओ नहीं जानता ए बता के जा हम का हो रही अरे रामा अरे छिनारो यही ठंडा पाला में मुई बा आ तार माई बाबू पला हम देख लिया अरे ओ का रोखल बारी इतना लागो तारा जाई हो का चलो हुए मोरे दो इतना पूरा गबरी होता कि ओह अरे बच्चे बड़ी चलो ये हो दो ठंडा पाला के बचे के ना बा हमरा बताओ मोर और जाइम की हमरा के पूछी पूरा काम इतना टोप लेंगे हो हम घर हूं ना जाई केनियो ना जाई घर जाई हवा वो छुदी हवा वाला जी लक्ष्मी मार दी हमरा के लक्ष्मी हटा तारा बाप को ऐसा छीले लागो हमार हवे उता हम खाना खाना नहीं खेला खत्म हो जी तो बचाइबू तो मार ना जा लागत तार कर्जा ले बन क्या कहा कमाल वाले तरू हां हमरा सकरार देले हवा सकार दे अम्मा मार तो गले लाल हो जाए पट दे पागल से बहुरा कह गए ओए कना तो बुकिंग ना दे बुक सोवत कइटा अपना भातारे से नहीं के खरदा के राड़ो या सारे भाभी ये छुई है जन हमरा सुन नहीं अगला गाड़ी बनी ना छुईबो सावत कइटा तोर माई सावत तू सावत हां तना ठंडा में घूमो तारू खरदला भातारा से खाली करे कर दे भातारा कर गर्मी ना लागता कुछ ना रो गर्मी ना लागता पूरा जोर से मुझे तब तना दिमाग के खत्म मरे कि इहो जरा पता कि गर्मी के मौसम में ठंडा के मौसम हटे मौसम थोड़ी हटे ई तो बरसात में बा तो जाके जोर अपने माई बाप से कहना कि ठीक है ना तो ना ओढ़ा खाती के रखी के का ओढ़ी तोर माई के क्लास तोर बाबू के हमरा के रे तोर माई बाबू के हमरा के बोल ना तोर माई बाबू चोरी और ऊपर से सीना जरी सॉट आई अब ये आई वो भाई राणो कहीं का तार पीछा छोड़ा जान तो तार भता के कमाई के कमाओ घर तार पीछा लेके छिरतन कैसे ताऊ हम कहत रहनी बाबूजी के से कि दवा दिया जाओ तो ना मैं कटा जाए दा बताओ मैं बारिश पर के भीज गई धान अब का हुई लाट पलाट कर 10 दिन घाव लगाओ ये जे बैठो आई कौन बूढ़ी या ए बूढ़ी ए जा करे ठंडा लागता और के बहुत बानी पूरा एकदम छपले बानी ऐसा तो हमनी घर में हइये नहीं खे कमाना के ना हम तो मर जाई बेगो हमके पता चलो हो कि ऐसा न वाले रेस्टोरेंट ना तो तू ना और भूत ना वायरस नहीं खे चलत ठंडा बहता ठंडा हाँ। लागता कि बहुत बा बहेला तबे लागेला नहीं हो ठंडा लाग दी ना तो नाक में से पोटा तू एगो काम करो लो हम खाना के दूसरा जोगरिया ले तू लबा में हो ना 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 तू ही ओ बोला। लबा में हो लो पता कि नहीं फायदा कर मामा हम जाता नहीं ये जाने की को हैं रूप बदला तरुका मने ने चोर बोझा गानी तक केहू के गला पर लिया के आ मेहरारू चोटी घर में कंबल रजाई की चोरी करती है बार नाती कहीं का चोर चटन घर में फैल वाला जा चोर चटन गांव में हो बोले हेलो हाँ। ठीक काहे ना सा क्यों कर मेहरारू ना नहर में 2 हाली भागल रहे ना ऐसा 10 नहीं साल लगता। भागा रही 10 साल बोला खा के चाहता रहा 10 साल भागा रही 8 हाली के तो गाँव वालन के पते नहीं खे हाँ तो चुपके से भागा रही तार पगड़ी से कौन में चला देखा हमार मेहरारू में केहू मिली पागल है या बाकी भागल कहीं नहीं खे चोटी करतिया मारे वाला सोचती है कि मर जाई मांग के खैला में कोनो लाज नहीं खे हैं तू कैसन बाड़ू मांग के सीधा घर में घुस के ओढ़ के चलते जैसे लगता कि भाता खरीद के रखले बा घर में तुम्हारे हां हां हमार ह बड़ा आवेलू दमरी होला तक तन की पुआरा दे देना बिछावना डाले के भाई है आइया तो मैंने पुआरा के बदले में मौगी के कलर के जागो कंबल चोरा के लेके आवा चोरौले होई मर्दे कि मंगले होई तारा से कहता तू गलत है ही बतिया उतरा हो तू ही गलत थाई बतिया उतरू नाती कहीं का तार में हारी कहां भाग गई है कहां भाग के के तारा- बोलावा
नहीं वाई तो चाप दी खुनवा कहता चाप दी तोहरा के चाप बोला दे ये नहीं अरे केना गई रुक चाप दे मामा ऐसे तनी समझा तो था तनी समझा तो समझा ये क्या मार गाड़ी दे ताड़ी तो के हम काहे के कर दे जाए पागल सागल बनाओ ताड़ी हम काहे के ना देनी बा कैसे तू कहा दे हम बमला के हो हम बमला के छियो तरी कल है रे तू के है रे आ का मेरे मुंह पर थूकलो कहिए थूकली है का अबे पूछने को मच्छिया में ए झूठ कहे बतरो दे हे हमार ना दे बुना ओय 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 दे बुकिना दे सोतिया हो रानी ए रारो भनु काटो ले ले पूरा परा दिल रहती पूरा कुर्सी सुना? हमरा लेके चल गए सामान आवरे वाला मु जाइबो तू अनहरिया झगड़ा लेके आवेलू आए हमारा घर में का चीज के कमी बा झगड़ा के ना लेके आले हम पूरा लग रहे लेके थूक के गइल मुंह पर हम थुकल बल ब्लाउज थूकला से ना फरियाई तारा हग देवे के चादर ओकर मुंह पर काम लगी तो ना खइले पीले वाली 4 दिन से का चला ओकर एगो बकरी गाभिन बिया खोल के बेच दे हरिया फिनिश देखी हां फिनुस दे बाकी दूधवे ओकर ना उतरेला दूध ना तो ले ला ये बत्ती तो लगे कुछ पता बारे हम जाती बकरी हम बेचब यही काली पे उठाई लो बकरी दूधगर बकरी लगहर बकरी फेनुस बकरी अरे का खा के बेचम छिना देख लियो